सच्चो सतराम। कृपया इस चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को प्रेस करना ना भूलें। धन्यवाद। सच्चो सतराम। तंहिंजे करे असां जॾहिं घर जो मुहूरत कंदा आहियूं, कंहिं न कंहिं शुभ कार्य सां, कॾहिं पूजा, कॾहिं पाठ, कॾहिं हवन, कॾहिं यज्ञ, कॾहिं मालिक जी धुन, कॾहिं सिमरन, कॾहिं जाप, कॾहिं सत्संग, त जीअं उन मालिक जी रहमत सदाई असांजे घर जे मथां वसंदी रहे ऐं बाक़ी जीअं असां सदाई ख़ुशि रहूं। असां घर हिकु दफ़ो बणाईंदा आहियूं, पर जेका थोरी थोरी धूल ॿाहिरों अचे, माना थोरी थोरी सॼियूं ॻाल्हियूं ॿाहिरों खॼी करे अचनि, असांजे दिमाग़ ते ढोली धूल चले, नेगेटिव थी अचे। असां हर रोज़ सुबुह शाम नेम ध्यानु करूं, सचे साईं जी रहमत वधी करे उन धूल खे साफ़ करे छॾे। झाड़ू लॻाईंदा आहियूं ऐं असांजो दिमाग़ ऐं दिलि एतिरा साफ़ रहंदा आहिनि। जीअं दिलि ऐं दिमाग़ ॿहकंदा आहिनि, तीअं असांजे पूरे घर में ॿहक शुरू थी वेंदी आहे ऐं पोइ असां ॾिसंदासीं, कुझु ॾींहंनि में असांखे पंहिंजो सामान, पंहिंजूं दीवारूं, पंहिंजूं रखियल चीज़ूं, पंहिंजा दर दरवाज़ा, पंहिंजूं छतूं सभु असांखे मुस्कुराईंदे महसूसु थींदियूं। असांखे एतिरो लॻंदो ॼण असांजो एतिरो ख़ुशि आहे, असांजो वाइब्रेशन एतिरा बहितर थींदा। असां जीअं घर में दाख़िल थियासीं, ॼण हिकिड़े मंदर में दाख़िल थियासीं, त सचे साईं जी रहमत सदाई वसंदी पई आहे ऐं हुते सदाई ख़ुशि व आबाद रहंदासीं, सदाई बहितर थी करे रहंदासीं। तंहिंजे करे घर हिकिड़ी असांजी अहिड़ी जॻह हूंदी आहे, जिते हक़ीक़त में नफ़रत न हूंदी आहे। थोरी ॿाहिरों ईंदी आहे, उन खे सिर्फ़ु झाड़ू वांगुरु थोरो साफ़ करिणो पवंदो। जेकॾहिं उहा नफ़रत हुजे हा त ॾिसूं, जेतिरी बि कंहिंसां नफ़रत हुजे, पर मालिक रहमत करे कंहिंखे थोरो दुख थींदो आहे, असां को बर्दाश्त न आहे, मतां हिन खे कुझु थिए। असां हुनखे कॾहिं बि पंहिंजो पाण खां विछड़ंदे ॾिसी न सघंदा आहियूं, कॾहिं हुनजे ॿारनि खे तकलीफ़ में न ॾिसी सघंदा आहियूं, कॾहिं हुनजे घर खे तकलीफ़ में न ॾिसी सघंदा आहियूं। भई सदाई ख़ुशि हुजे, सदाई बहितर हुजे, ॿारनि सां जुड़ियो रहे। तंहिंजे करे असांजो घर प्यार ऐं मोहबत जो गहवारो हूंदो आहे। सिर्फ़ु थोरी धूल खे उॾाइणो हूंदो आहे ऐं उनजे लाइ असां में थोरी ॿुधण जी शक्ति हुजे, थोरी सम्झण जी शक्ति हुजे। जंहिं असांखे थोरो ॿुधण जी शक्ति आई, त अंदरि मुंहिंजो जेका ई धूल आहे, पंहिंजो पाण ख़तमु थी वेंदी आहे। छाकाणि त हर हिकु इंसान जॾहिं बि कोई शिकायत ॿुधाईंदो या ॻाल्हि सम्झाइण जी कंदो, उहो ॿुधाईंदो बि पाण आहे, हल बि पाण ॾींदो आहे। असांखे ॿिए खे ॻोल्हिणो कोन पवंदो। इहो बि ॿुधाईंदो आहे हल छा आहे। जेकॾहिं हुनजो हल सही आहे त ठीकु आहे, न थोरो सम्झाए करे असांखे सिधो करिणो पवंदो आहे। ॿियो कुझु बि घणो कोन्हे हूंदो। ऐं हुनजे लाइ असांजो हिकु ॿिए लाइ आदर पैदा थींदो आहे। उहो आदर असांजे ख़ुशियुनि जो बाइस हूंदो आहे ऐं उहो आदर हूंदो आहे जॾहिं मर्द खे रवानो कजे मुस्कुराईंदो ऐं जॾहिं घर में अचिजे त मुस्कुराईंदो। हर को पंहिंजो पंहिंजो कमु करे, ॿिए जे कम सां असांजो वास्तो न आहे। हर को पंहिंजो कमु करे, औरत पंहिंजो कमु करे, घर में वञे मोकिलाइण महिल हुनखे मुस्कुराईंदो रवानो करे ऐं मर्द जो पंहिंजो कमु हुजे, अचण महिल मुस्कुराईंदो अचे। ओॾी महिल इहो न ॿिए जो मुंहुं ॾिकी आहे, असांखे पंहिंजो पाण खे ॾिसणो आहे ऐं उहा हिकु मुस्कुराहट ॾींहुं ऐं राति खे मुस्कुराहट में बदिलाए छॾींदी आहे ऐं असां सॼा ई हरिया भरिया, ख़ुशि ऐं ख़ुशहाल रहंदा आहियूं, सदाई बहितर थी करे रहंदा। सो अॼु जे प्यार भरे मौक़े ते पाण सभु गॾु थिया आहियूं। उहो मौक़ो हक़ीक़त में घर खे भाग ऐं नसीब सां भरण जो मौक़ो हूंदो आहे। असांजो घर ईअं ई हरियो भरियो हूंदो आहे जीअं असांजा सामान, ऐं असां कॾहिं बि चङियूं चीज़ूं कॾहिं कॾहिं मेरियूं थी वञनि, उन ते धूल चढ़ियो, कढी करे का ॿाहिरि कोन छॾींदा आहियूं। चङियुनि चीज़ुनि खे सिर्फ़ु साफ़ करे छॾिबो आहे। जेका धूल ईंदी आहे, असां धूल खे ॿाहिरि उछलाईंदा आहियूं, हुनजी जॻह ते ॿियो सामान ॿाहिरि कोन उछलाए छॾींदा आहियूं। इन करे चङायूं जेके बि आहिनि, उहे सभु असांजूं संभाले करे रखणियूं आहिनि। बहितरियूं, प्यार, मोहबत, मालिक जी रहमत, आसीस, उहा सभु नाम ध्यान सां संभाले करे रखूं ऐं जेको थोरो बूथ जी ख़राबी आहे। ان ڇڙو ڌول کي ٿورو ٻاهر ڪڍي ڇڏيو بس صاف ڪري ڇڏيو. اسان کي ڪڍڻي ڌول آ، چڱائي کي سنڀالي ڪري رکڻو آ، ليڪن ان کي چمڪائي رکڻو آ، ٿورو ڪپڙو لڳائي ڇڏڻو آ. ۽ ان کي اسان نيم ڌيان ڪيون، اسان جو جيون سدائين سکن سان گذرندو ۽ ڀاڳ ۽ نصيب ايترو لڳندو جو جنهن ڪم ۾ هٿ وجهنداسين اڳتي ئي هونداسين ۽ مالڪ جي رحمت سدائين وسندي رهندي، اسان خوش ۽ خوشحال رهنداسين. سو اڄ جي پيار ڀري اوسر تي انهي سچي ستگرو در، انهي ايشور در اها ئي التجا ارداس ۽ وينتي ته پاڻ سڀني کي اهڙي سمت ۽ رحمت بخشي جو سدائين انهي نام، ڌيان، سمرن سان جڙي ڪري سدائين اسان پنهنجي گهر کي ٻهڪائي ڪري رکون.